माड़ी कस सीथा, जब ले पैदा हो हे तब ले खोजई के बूता। भगवान कसम कहत हों मैं, सूत के उठे, एक बटकी बासी ल खाए, वो कहाँ नदारत हे भगवान जाने। अरे कुंदरू, कहाँ हस रे? अरे आ ना रे। ए बाबा, हमर घर के कुंदरू ल देखेस का गा? हैं? वह नार में झूलत कहात हे। खाए के कुंदरू नी कहंव गा, हमर घर के टूरा के नाम हे कुंदरू। अच्छा, नी देखेस का? अहू टूरा, ये अहू पारा होगे, अहू पारा, चल, इदे पारा जान दे। अरे कहाँ हस रे कुंदरू? अरे आ ना रे। अहू टूरा के मारे का मन ऐसे होथे नी, लोढ़ा म कुचर के ना चटनी डार दे ल भाथे। अरे आ ना रे, अहू टूरा कहाँ भगा गे? अरे कुंदरू, अरे कहाँ हस रे? मर गे वो, दाई, दाई, दाई। काकर घर के गोल्लर ह ढिला गे कथों, या, या, दे। ये हमरे घर के गोल्लर, जब तीन ठक गोल्लर मन ना लड़ई बाजा दिस ना, तब ते पैदा हो होबे रे बैको। वाह, ओमे के एक ठन ढीला बाडी वाला गोल्लर तो तिही रहे गा। बाप से ऐसे बात करथे। वाह, वाह, अब ये डहन आ रे। अब ये काय, ये कहाँ रे चेहरा के? एला कहे दादा। हाँ। वाह, आज इंद्रेश के बर्थडे रिहिस गा। अच्छा। त महूं ओकर सन में गे रहेंव, त इंद्रेश ला विश करे छोड़ के टूरी मन माने मोला विश करे। अरे यार, अरे विश किए जाथे त ते काबर आघू म टेक दे होबे तरे। अब काही कथा, अब ये डहन आ रे, इतना जाड़ शीत हावे ते ओड़ा उड़ा घूमथस, अउ ते आजकल ते कहाँ रथस रे? लड़कियों के दिल में। ये हाँ, ए, कोन लड़की मन के दिल में रथस रे? ईद गा आगू में स्मार्ट स्मार्ट बैठे तिकर। वाह रे स्मार्ट स्मार्ट। देख बेटा, अतकी जग दंग दंग ले बाढ़ के ओढ़न ओढ़न घूमथस, कहीं काम बूता, कहीं काम धंधा नहीं करतेस यार। काम धंधा कहे दादा? दाजी। एक नंबर के काम धंधा खोजे हों गा। वाह, बता रे, बता रे। हमन नहीं दादा, हाँ, हाँ। मड़ई मेला में जा जा के गा। अच्छा। बाप बेटा हमन हा। हाँ, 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 जलेबी बनातेन का रे? नहीं गा। हैं? ओ सारा कभू सोज नहीं बने। हाँ, त मिर्चा भजिया बनातेन का रे? नहीं गा, वो जुड़ा जथे। त फुग्गा दुकान खोलतेन का रे? नहीं गा, फुग्गा जादा मुंह फुलो लागथे। त का धंधा खोलतेन यार? हमन नहीं दादा, हाँ, हाँ। मड़ई मेला में जा जा के गा, अच्छा। पीतामड़ी बेचबो। हाँ, पीतामड़ी बेचबो। कोन हम मड़ई मड़वा में पीतामड़ी ले लेही रे बैको? अपन बर नी लेना दादा। अरे नी ले बेटा। लेन त का होइस गा, हमन तोर बर ले लेबो। हाँ, ते जिया जिया ताजी म लेबे। दिमाग खराब हो जाथे। या, अब ये का हरे हरे? ये है, ये है। एला कहे दादा। हाँ? ये तो आजकल के फैशन वाला फुल पैंट हे गा। अरे। ये सब पब्लिक मन के दया हे दादा। वाह रे पब्लिक मन के दया। ये तो मड़ई होत कि नया टी शर्ट ले रहे हों। आहा ते का कटिंग बना डरे ते है यार। एला कहे दादा। हाँ? ये तो एप्पल कंपनी के टी शर्ट हरे गा। ये देख बीच बीच में सेव फल मन चना हे। ये सब पब्लिक मन के दया हे दादा। वाह रे पब्लिक मन के दया, ये अज तोला भी तो तत्काल तोला 50 रुपया दे रहे हों, ते सैलून जाबे, बढ़िया कटिंग करवा के आबे। ये का हे कटिंग करवा का आगे से आते हैं। एला कहे दादा, हाँ। ये तो आजकल के नया वाला फैशन कटिंग हे गा। अरे। अगल बगल गाड़ा रावन, बीच में टावर ह टिंग टिंग करत रथे। ये सब पब्लिक मन के दया हे दादा। कैसे टाइम पे ते पैदा हो होबे रे बैकूफ? वो सब पब्लिक मन के दया हे दादा। अरे वो हम मोर दया हे रे बेटा, मोर दया रहते। जैसे ते कथोर स्कूल जाए का, कने पढ़े लिखे का, दिमाग हे, आरू लेड़गा छो जाबे तैसे लागथे रे। अबे रहना रे काऊ करत। सूत के उठे कम से कम मुंह कान ला धोना चाहिए यार। परन दिन तो धो रहे हों गा। त परन दिन तो भात खा रहे, आज मत खाबे ते है। हाँ। हाँ, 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 कहा था। सुन ना बेटा, हाँ। अतकी जग बाढ़ गे हस, मैं तो बर बिहाव कर देथों कथों रे कुंदरू। हट गा, हम बर बिहाव नहीं करन। काबर जी? हमला टूरी मन सन में शरम लागथे। या त तोला टूरी मन सन तोला का शरम लागही यार? वाह, हाँ। ओदे दिन नी, हाँ। त्रिशा टूरी ह बलाइस हे, हाँ। आ रे कुंदरू, तो नड्डा दूहूं कहिस हे। अच्छा। अउ तीर में बला के नी, हाँ। हम नड्डा चुरुमुरु दमा दी जाओ। अरे यार, ते लड़का जात होगे, ते लड़की मन सन ते काबर खेलथे? ते लड़का मन सन खेले करते हैं, दुर्गा सन खेले करना यार। हट गा, वो कन्या राशि के। अरे हाँ, त ते गोपाल सन खेले कर बेटा। बिल्कुल नहीं खेलों, बेल्ट मारथे साले ह। अच्छा, सुना बेटा, हाँ। अरे तोर बर बिहाव कर देथों, कम से कम नोनी बाबू ही वहू में ख्याल है तुमका सुन जी। वो तो ते काबर हाँसत रे। नोनी बाबू खिलाए बर बर बिहाव करे का जरूरत हे गा? अरे यार, बर बिहाव करबे तब तो नोनी बाबू आही का जी। वाह, त कैसे? हाँ। उही गाना गाथे नी भास्कर टूरा, हाँ। ओकर बर बिहाव नी हो, लइका लोग आगे हे। हाँ, हाँ, वो सब इधर उधर वाले, अरे, वो मोबाइल देख के घलो रोवत रथे का जाओ रे। सुना बेटा, अरे वहाँ ना भाटा कोकड़ी कथे, टोकरी कथे रे। भाटा कोकड़ी का? हाँ, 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 हाँ। अरे कि तोर फूल बाबू रथे रे। हाँ। वो एक दिन फोन लगा रिहिसे, उंकर यहाँ ना एक झक पड़ोसी में एक झक गुड़िया एक रथे। हाँ। दिखे में रूपमती, सूपमती, साक्षात सरस्वती कथे बेटा। त दादा, हाँ। जिससे मैं प्यार करता हूँ, वो तो गर्भवती हे गा। अरे रे बेटा, ओसन नी गोठिया, एला कोई मत बताबे रे बेटा। अरे समाज पूरा दार भात खवाए ला आथे, डांट बोड़ी दे लागथे बेटा। ओसन नी कह बेटा। अउ सुन ना, हाँ। अउ सुनई मा हे कि उंकर यहाँ जमीन जायदाद कम से कम 30-40 एकड़ खेत हे कथे। अरे दादा रे, 30-40 एकड़ खेत हे? हाँ, मान लो कि, हाँ। मान लो कि तोर बिहाव ओकर सन कोई फिक्स हो गे, हाँ, हाँ। हम तो मालगुजार बन जाबो रे बेटा। दादा, दादा, हाँ। माल को मैं रख लूंगा, हाँ। आप गुजारा करते रहना। हाँ, वो पता नहीं सोचने कबे के ही। सुन ना, हाँ। मोबाइल नंबर भी हे, मोबाइल हवे, रहा ने मितान का फोन लगा के पूछन दे, ओकर बर बिहाव होय कि नहीं होय। चल ठीक हे, लगा। लगा, लगा, टैक, लगा। टैक, टैक। लगा, लगा, लगा। वाह, फटाक से लग गे रे। हेलो। हाँ, हाँ भाई, सामान लेके पहुंच। कहाँ? बंदे लोग घुस गए हैं, सामान लेके पहुंच। हाँ, हाँ। और लड़के लोगों को भी ना कॉल कर देना। कौन कौन ला? बेबी, तू अंदर जा। आए हैं? बेबी, तू अंदर जा, मैं ना अकेला हूँ भाई लोगों के साथ। अगर कोई पूछे तो उनसे कहना पिताजी का नाम कटप्पा। अरे कटप्पा के औलाद, अभी रहना रे, अभी कोन बेबी हरे रे? मोर वाली का, सुमन चौहान। वाह, मोर वाली का। अरे बेटा, ऐसे मजाक करो तो अच्छा लगे। सॉरी पापा। हाँ, दोबारा नहीं बोलना बेटा। सुन ना, हाँ। एक घाव लगा के देखें तो तहूँ झचका के मार डारबे रे। चल, अउ लगात रे। हाँ, बैलेंस नहीं हे बेटा। हाँ, अब लग गे रे, लग गे रे, लग गे रे। चुपचाप रह बे। हेलो। हाँ, हेलो। हाँ मितान, मैं मोखा वाले बोलत जी। हाँ मितान, मैं भाठा कोकड़ी वाले बोलत। हाँ, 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 हाँ। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। जोहार ले जी, जोहार ले। अउ सब बने बने मितान? सब बढ़िया गा, ये दे आज मड़ई मड़वा मानत रहे रे भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। दिखा, मैं बात करा। Hello, hello, hello. Hello, hello. Hello. वो का हे, हमारे यहाँ नेटवर्क नहीं रहा मितान, वहाँ छत में चघे लागथे तेकर सेती हरे। अच्छा। सुना मितान, हाँ। तो मैं एक ठक काम बूता बर मैं फोन लगा रहे हूँ जी। या, का काम बूता हे मितान, बता न गा। ए, तुहर यहाँ एक झक गुड़िया बता रहे हे। हाँ, हाँ, हाँ। तेकर बर बिहाव होय त नहीं होय जी? अच्छा, ओला कथो का? हाँ, हाँ, हाँ। अरे, सगा मन आथे गा। हाँ। फेर ठसत नहीं हे। ओहो, ते चिंता फिकर मत करना मितान, हमर घर एक झक लइका बढ़िया सुंदर सुशील, अउ का पढ़े से? 10.5वीं। हाँ, हाँ, वो 10वीं पढ़े मितान, जम जाही का? जम जाही, जम जाही। त एक काम करथों ना, वो आजे भेज देथों, 12 बजे तक वो पहुंच जाही जी। वाह, बड़ सोनाना गोठ ला गोठियाए गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आजे भेज दे रे भाई। हाँ, हाँ। नोनी ल देख लिही। हाँ, हाँ, हाँ। दू चार बात गोठिया लिही रे भाई। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक हे त। ले, ठीक, ठीक, ठीक हे। ले, जय जोहार, जय अउ जोहार। हे मन ला घलोक भेज देबे गा, सियान मन ला। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। ले, ठीक, ठीक। हाँ, हाँ, हाँ। अरे कुंदरू, ओकर बर बिहाव नहीं होय कथे बेटा। ते काम कर, अरे यार, ते तरिया जा, ते खलखल ले, ते नहा धो गा, मैं तोर मस्त खाना बना के रखत हूँ। दादा, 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 हमन चारे झन रबो गा, ते, मैं, दादा अउ दीदी। अरे यार, तोर बर बिहाव हो जाही, तहन पाँच झक हो जाबो। मोर बर बिहाव होही तहन पाँच झन हो जाबो। वाह, दीदी के बिहाव होही तहन फेर चार झन हो जाबो। अरे, तोर लोग लइका आ जाही तहन फेर पाँच झक हो जाबो। मोर लोग लइका ही तहन पाँच झन हो जाबो। वाह, ते मर जाबे तहन फेर चार झन हो जाबो। ते मोर मरना चल खोजत हे, एक काम करना, काली पूरा गांव वाले पूरा मांदी खवा देबे जा। सुन ले गांव वाला हो, मोर एकलौता दादा हरे, दार भात खाहू, वो एक झन आहू। अरे, एक झन आहू, अउ दूसरा घर के सेवा झिल्ली धर के जाता। मैं नहीं रहूं तभो मोर बंटवारा झोंका लेथे। सब ला ना, ये लाड़ू, बड़ा, सोहारी सब ला खवाना हे बेटा, हाँ, ठीक हे? हाँ, हाँ। चल ठीक हे। पैसा धरे ते नहीं धरे? नहीं धरे हो। देम का रे? दे ना। हाँ, हाँ, ज्यादा उड़ा ना, तेलहा फुला मत खाबे। भयानक उदारी करे, भयानक उल्टी करे बेटा। ठीक हे, नहीं खाना हे, नहीं खाना हे। ओ, नहीं, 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 आराम से बेटा, आराम से। यहाँ अभी डॉक्टर माक्टर नहीं आते, ठीक हे? देख बेटा कुंदरू, हाँ। अपन रद्दा म जाबे बेटा। हाँ। अउ अपन रद्दा म आबे रे। हाँ बाबूजी। हाँ बाबूजी। ये तेकरे सेती कथों, ते ज्यादा नाचा माचा मत देखे कर यार। वाह, वो दिन नाचा वाला मन आ रहा हे नहीं दादा। हाँ। ते कैसे कहा जानथस का? हाँ, का कहे? अरे सुनत हस भाटो, मैं तो जब भी देखथों नहीं का, त मोर दिल हा धक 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 करथे। हाँ, एकदम शरम टाइप के लागे, ओसन टाइप के उहाँ जात हे, तिहाँ मत करबे, ठीक हे? सुन ना, हाँ। अब जाए बर जात हे, त कैसे घबराबे त नहीं का रे? वाह, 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 वाह। मैं वो जंगल का शेर हूँ। अच्छा। अगर दहाड़ मारूं तो सारे जंगल के जानवर क्या कहते हैं जानते हो? हाँ, क्या कहते हैं? ए रोगहा खेखर्रा फेर आगे। अच्छा। देख बेटा, चल ते काम कर, ते बढ़िया ते नहा धो के आ, हाँ। तोर मस्त खाना बना के रखा। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक, हाँ, हाँ। आय बाय दादा। अरे बाय बाय कथे जी। हाँ, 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 ठेठा दादा। ओहो, टाटा कथे जी। हाँ, हाँ, हाँ। आय बुलुक बुलुक। हाँ मेरी जान। ए, कथों गा मैं तो। चल गा संगवारी, एक बेटी के बाप होना मतलब ना बड़ भाग्यशाली माने गे हे, जाने। ओसने मोरो एक झन बेटी हे गा, जे अतिक सुंदर हे, अतिक सुंदर हे कि भाठा कोकड़ी मोकर असन कोई नहीं होय, इतना सुंदर हे। हाय, ओकर बर तो बड़ा एक से एक रिश्ता देखे बर आइस गा, का डॉक्टर, मास्टर, इंजीनियर, पुलिस वाले, आर्मी वाले, अउ ती अउ मुख्यमंत्री के टूरा साय साय हमर घर में घुसत हे। का कथे, बिहाव करहूं तोरेच बेटी सन कथे। हम ले दे के समझाएन रे दादा, देख बेटा, रिश्तेदारी ना बरोबरी में होथे गा, तुहर अउ हमर नी जम पाए। अइसे जब बोलेंव ना, तब ले दे के वापस गिस दादा। हैं? ओकर काम काज म कबे गा, भात रांध दे बेटी कबे, सट ले साग रांध देथे। पोछा लगा दे बेटी कबे, बपरी घिल्लर देथे गा, लेकिन पोछा लगाथे जरूर। हैं? अउ वो तो का का पढ़े हे भाई, एमए ओमए का का कथे भाई, तइसन तइसन वो पढ़े लिखे हाबे। अच्छा, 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 हाँ, हमर पड़ोसी बतात रहिस कि ओकर मितान के लइका ह मोर बेटी ल देखे बर आवत हे। अउ वो बपरा हमर गांव कभू आए नहीं हे, ना हमर घर ल देखे हे। त एक काम करथों, वो चौक कर जाथों, कोई आवत होही ना, त ओला धर के ला लूहूं। चल त चलना चाहिए। ये मैं पहुंच गया भाठा कोकड़ी गांव। नया आइकॉनिक काजर, आँखी में लगाने से ना मनमाने चुरचुराता है। अच्छा कहीं काम से जात रहे नहीं, त फट ले काकरो न काकरो फोन आ जाथे, दिमाग खराब हो जाथे। कुक, हेलो। हाँ जानू, कहाँ हस? मैं हाँ बेबी, भाठा कोकड़ी में कोकड़ा पकड़त हों। अउ वो खसुर टूरा समझा देबे, मोला आती जाती अब्बड़ छेड़त रहिथे। कोन हा? ओही हरीश। अब वो कांदा ल धरिस। बेबी, आप ना टेंशन मत लो, आप टेंशन मत लो, मैं उसको देख लूंगा, ठीक है? ठीक है जानू। Bye baby. Bye. Love you. ये दे, एला निपटाओ रे भैया। किसको पूछूं, किसको पूछूं? हेलो, एक्सक्यूज मी, डोकी दाई। लुक एट मी। पलट, तेरा ध्यान किधर है, तेरा कुंदरू इधर है। देखत हस, हरियर साल ओढ़ के बइठे हंव, टुक टुक देखत हे। शर्माने की जरूरत नहीं है, नहीं बताना है तो मत बताओ। किसको पूछूं, किसको पूछूं? अरे टूरा आगू में बइठे, तोर चैन तो खुला हे, चल लगा दे रे। वाह, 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 खाल्हे डहर ले टमरत हे। तोर स्वेटर के ला कथों रे। बने बांध पागा, नी त कान में हवा निंगे। मारगारी खवा दिही कहे। किसको पूछूं, किसको पूछूं? हाँ, हेलो, एक्सक्यूज मी बहन जी। हे! मैं स्त्रीलिंग हों के पुल्लिंग तोला दिखत नहीं हे बेटा? मोला त नपुंसक लिंग दिखत हो। वाह, पुरुष हरों गा, पुरुष। अच्छा, पुरुष हरो। हाँ। ए, जगबंधन को जानते हो? जगबंधन केते वाला? केते वाला? हाँ। केते वाला ये? अरे साहू निषाद जी। असाद वसाद नहीं, साहू, साहू। साहू वाला? हाँ, हाँ। साहू वाला जगबंधन। वाह, वो तो मैं हरों जी। आपे मन हरो? हाँ। अच्छा, मोर होवइया ससुर। खुशी रह ससुर जी। हाँ, पाँव परत हंव। कैसे उलट पुलट हो गए जी? आप तो पूरा चीरो बोरो कर दे हो। का छोड़ो बात ला। अच्छा ये बता, मोखा वाले। मैं हरों। आई का, आप मन हरो? ता कामे हस बेटा? वैसे तो हेलीकॉप्टर में आ हों। ता हेलीकॉप्टर तो नहीं दिखत हे जी। ओ का है ना, हाँ। भाठा कोकड़ी गांव में जगह नहीं कि नहीं गा। अच्छा। वह सैगोना पेड़ में टांग दे हों। हाँ। ता उहल कामे हस बेटा? उहल में भागत आ हों, ये देखते छो मोर स्पीड ला। अच्छा, देख बेटा, पहली बार हमर घर आस। हाँ। त तोर काय नाम हे जी? मोर? हाँ। बाहुबली कुंदरू। अरे दादा रे, अउ माता जी के? ओकर देवसेना सेमी। हाँ, अउ पिताश्री के? ओकर कटप्पा रंखिया बरी। हाँ, पूरा जानवर खानदान के लगथो बेटा। त गा कुकुर माकर कुकरी, वह एक दर्जन बधियल तक ला हन। त बधियल कैसे करथस जी? ओ का हे ना, हाँ। ए भाटा कोकड़ी गांव के तरिया नहीं हे गा, हाँ, हाँ। अउ नंदिया, तेकर तीरे तीर ढील दे हंव। अच्छा। जा बेटा हो, चरत रहू, अउ झोला धरा के भेजे हंव। काबर? काली ना उही ल खाना हे कहिके। अच्छा, ये बता बेटा। हाँ। अच्छा, काहीं काम बूता करथस ते नइ करस गा? मैं हाँ? हाँ। रेलवे डिपार्टमेंट में हाँ। वाह, रेलवे डिपार्टमेंट में? त गा। त ते ह रेलवे डिपार्टमेंट में का करथस जी? ओ दुरुग ले रायपुर एक्सप्रेस नी जाथे गा? हाँ, हाँ, हाँ। ओकर लट्टू ह ना फ्यूज उड़ गे हे। अच्छा। त ओकर आघू आघू ना कंडी ल धर के भागथों। ऐसे? हाँ। त पेमेंट कतिक हे बेटा? ओ मोर भगई ऊपर हे। हाँ। जतका भागहूँ ततका पेमेंट। ऐसे का? हाँ। त पिताजी का काम करथे जी? वो बिजली विभाग में हे। वाह, बिजली विभाग में? हाँ। वो उहाँ का बूता करथे गा? ये ते गली गली हाई टेंशन तार नी गे हे गा? हाँ, गे हे बेटा, गे हे, गे हे। ओला ना हमर घर ददा हा, हाँ। सुबह शाम कच्चा फरिया म पोंछथे। अच्छा। धुर्रा झन बइठे कहिके। भाई, भारी खतरा नौकरी वाला हो बेटा। पूरा खानदानी जॉब वाला हन। त जॉब वाला तो हिसाब से घर में खेत खार घलो होही। खेत खार के हे? हाँ। 7.5 एकड़ खेत हे। 7.5 एकड़ खेत? हाँ। एकर मतलब मनमाने धान होत होही बेटा। वाह, ओकर बर तो हमर एक ठन खेत काफी हे। वाह, एक ठन हे जी? त हमर एक ठन खेत में इतना धान, धाने धान, पाने पान। पानेच पान? हाँ। काय खेती करथस गा? मैं थोड़ी ना बताहूँ, गांजा करथन कहिके। का के? नहीं गा, वो लंबा लंबा धान नहीं आथे, बहेसमती। हो, बासमती कथे गा। अच्छा, हाँ, हाँ। वही वाला। अच्छा, ओकरे खेती करथो बेटा। हाँ। अउ बाकी खेत हे जी? वो पूरा भर्री परे हे। भर्री परे हे? हाँ। त ओ हिसाब से बोर वोर घलक होही खेत में। बोर लगे हे। हाँ। पांच ठन बोर हे। पांच ठन बोर? हाँ। एकर मतलब मनमाने पानी देत होही बेटा। वाह, ओकर बर तो हमर एक ठन बोर काफी हे गा। वाह, एक ठन हे जी। त हमर एक ठन बोर में यहाँ मोट के धार निकलथे। भक, भक, भक। अरे, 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 लइका बोहा जी बेटा। मोंघा ल बांधू जात भाई हो। इतना पानी निकलथे। अब बाकी चार ठन हे। वो पूरा धुर्रा उड़ के छुही फेंकत हे। ऐसे का? हाँ। त खेत खार हे, बोरिंग हे ना बेटा, हाँ। ओ हिसाब से घर में ना गरू गाय तको होही। गरू गाय के हे? हाँ। भैंस पाले हन। भैंस? हाँ। के ठन बेटा? गिनती लगाना पड़ेगा उसके लिए तो। गिन, गिन, गिन। सात निया 114। नहीं, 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 नहीं। 15 दहम 114। चल, चल, चल। तब मोर दिमाग खराब हो जाथे। गणित में इतना होशियार होए के बावजूद भी नहीं, कभी कभी मोर कमजोरी असन लागथे, कभी कभी तो ऐसे लागथे पहाड़ा ल दू कुटका चीर के फेंक। फिर याद आथे, हाँ। वही पहाड़ा ल देख के याद करना हे। गिनती लगात हों ना। गिन बेटा, गिन, गिन, गिन। 10 में 5 मिलाए तो 15, और 1 और 2 और 3, 18 ठन भैंस हे। 18 ठन भैंस? एकर मतलब मनमाने दूध मही होत होही बेटा। वाह, ओकर बर तो हमर एक ठन भैंस काफी। वाह, एक ठन हे जी। हमर भैंसी का बड़े काचार। अरे दादा रे। यहाँ बड़े बड़े ढेठी। हाँ। एक ठन ढेठी में ना, हाँ। नमेश्वरी पटेल झूलथे। हाँ। अब एक ठन ढेठी में ना, इहाँ के सरपंच झूलथे। हाँ। अब एक ठन ढेठी में ना, युगल साहू झूलथे। हाँ। अउ एक ठन ढेठी बाँच गे नहीं, हाँ। तेम हम बाप बेटा झूलथन। हाँ। जब दुहई दुहथन, चीरी चारा, चीरी चारा, चीरी चारा। बस बेटा, बस। बाल्टी छलक गे। जात हों चाहा बना के लहूँ। इतना दूध मही होथे। अच्छा, अब बाकी मन हे बेटा? ओ हरही भागे त अभी तक वापस नहीं आय। अरे, बड़ा खतरनाक वाला से यार। ओ सब ला छोड़ो गा। आपके गुड़िया का नाम हे? वाह, मोर बेटी के नाम ला पेश कहेस बेटा। हाँ। मोर बेटी के नाम हे बिजली। अरे दादा रे, तीन फेस होही? नहीं गा, एके फेस हे। एक फेस में चल जाही, चल जाही रे लाइट वाला, चल जाही कहाथे। अउ भात साग रांध डारथे। वाह, अन्न नहीं आ रहा है, चौल लड़ देथे। अरे दादा रे, मन में पहला लड्डू फूटा। अउ काम बूता कर डारथे। वाह, ऐसो खेत ला उही मता हे जी। ऐसे का? मन में दूसरा लड्डू फूटा। अउ दिखे में कैसे हे? वो अमिताभ बच्चन के बहू ल देखे हस? केते वाला? वाह, एक ही झन तो ओकर बहू हे यार। अच्छा हाँ, खसवरिया राय। ऐश्वर्या नहीं जी, ऐश्वर्या। हाँ, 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 हाँ। ओकर से भी अउ सुंदर। ओकर से भी जरा से अउ सुंदर। हाँ। मन में तो तीसरा लड्डू छरियाया। अउ कहाँ गे, नी दिखत हे? तोला आथे कि? अरे मैं, हाँ। मोला बिना देखे रहि नी भात हे। ऐसे का? बलाव ना ओला। तो बलाव बेटा। हाँ। बलात ना। हाँ। ए बेटी बिजली, आ नोनी आ, सगा हे बेटी, पानी धर के आबे ना। आवत हे बेटा, आवत हे, आवत हे। भागो, भागो, काकर मरखंडिन गाय ढिला गे हे। का होगे जी? वहाँ काकर मरखंडिन गाय ढिला गे हे। ओहो, इही तो मोर बेटी बिजली हरे गा। आय? त? इही बिजली? त जी। एकर तो पूरा चेचिस बइठ गे हे गा। जे हिसाब से ये हालत हे, पक्का एकर छर्रा कटोरी फेंका गे होही। वहाँ देखत हस, मनमाने हालत हे, एको कन तो थिराव। वहाँ देखत हस, फूली मेचका असन तनिया देथे। अरे बाप रे, येला वहाँ भात साग रांध डारथे कथे। रांधथे बेटा, रांधथे गा। ये तो वहाँ पसिया ल झलक के अपने मर जाही गा। येला वहाँ भारा डोहार डारथे। डोहारथे बेटा, डोहारथे गा। ये तो भारा म लदका के अपने मर जाही गा। कैसे करथस जी? गाड़ी रिवर्स गियर लग गे रहिस। ए, सुन ना गा। हाँ। एला बचपना में पथरा म नी लदक दे रहिते हो? ओहो, ते पथना के बात करथस बेटा, सइघो कोटना म लद गे रहे हों। हाँ, हाँ। उझाल के फेंक दिस। उझाल के फेंक दिस। त? त कहीं सांडा तेल में नी सार दे रहिते हो? ओहो, ते तेल कथस। एक बम, तीन काम, नी आइस कुछ काम। कुछ काम नी आइस। हाँ। अब ये सूतत होही धुन नी सूतत होही? वाह, कैसे नी सूतही दगा? कैसे सूतथे? एकर बर बड़े स्पेशल वाला खटिया बना हों बेटा। स्पेशल वाला खटिया? हाँ, ओ दोलगहा वाला जी, गड्ढा वाला। दोलगहा वाला? हाँ। फिर भी एक्सीडेंट होय फुल चांस हे। पता नहीं पगली कतना पलंग तोड़े हे। नी तोड़े जी आज तक एको ठन। अबे नहवाय ल कैसे लेगहूँ गा? वाह, हाथ ल धर के लेगबे। हाथ ला धर के लेगबे कहाथे। एला कोई मैं तरिया नंदिया नहवाय बर लेग जाहूँ, हमन तो उबुक चुबुक होके मर जाबो गा। ये बूड़ही त मैं उफलहूँ, मैं बूड़हूँ त ये उफलही। मोला डर हे साले एकाध ठन गिंदोल मेचका चूम के झन बगा जा। देखत हो गा, देखत हो, दोनों बाप बेटी मिल के नहीं, पूरा दुनिया के मइनसे ला का कहे? बेवकूफ बनात। नहीं बनात बेटा, नहीं बनात हन। क्रिस का गाना सुने गा? हैं? क्रिस का? का क्रिस? दिल ना दिया, दिल ना लिया, किया भी तो का किया। ले बेटा, इस दुनिया में भी अगर प्यार ना किया तो क्या किया। ले बेटा, ले बेटा, झन छुए कर पगली। ये पार के डियो उड़े ल धरथे। कैसे बीच बीच में कैसेट पलट जाथे का बेटा तोर? हाँ। हैं? अच्छा। ए, सुनो ना गा। हाँ। अब आगे हो ना, त देख के बने जाहू। अउ मैं ह ना, हाँ। बिजली सन अकेला में बात करना चाहत हूँ। अकेला में गोठियाबे गा? हाँ। त एक काम करथों बेटा, हाँ। मैं तैयारी करके रखत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? ठीक है, ठीक। हाँ, हाँ, तुमन ले गोठिया ले दोनों कोई। हाँ, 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 बेटा, हाँ। एक आध पाव सिंघाड़ा घलोक लान लेबे। मैं कैसे गोठियाव कथों सही? मोर टूरी मन सन गोठियाबो नहीं, अब्बड़ शरम लागथे। मैं आज तक टूरी मन सन नहीं गोठियाव। बड़ शरम लागथे सही। मोला ना ताकत बढ़ान धर। All is well, all is well, all is well. जय बायसमती मोर भौजी के बहिनी। ए तोर का नाम हे या गुड़िया? अरे दादा रे। हाँ? मोर ना? हाँ, हाँ, हाँ। बिजली। अरे ददा रे। कोयल सी तेरी बोली, वाह रे बिजली। अउ कहीं पढ़ेस या बिजली? आनी बानी। आ, तेरे। एला त आंगनबाड़ी घलोक कहे नइ आय, आड़ी बाड़ी कथे। एकर ददा वो अब्बड़ पढ़े कहत, ए त आज तक वो अनार के उल्लू कुम लटके। अउ आंगनबाड़ी में कहीं पढ़ेस या बिजली? पाठ 2। पाठ रे। एला पाठ 2 घलोक कहे नइ आय, पाठ 2 कथे। मैं ह कथों गा, भाठा कोकड़ी के मन पादी ते मरही त बाची। उसन नी कहा, गंदी बात, गंदी, गंदी, गंदी बात, गंदी बात, गंदी, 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 गंदी बात। उसन नी कहा। सुन ना या बिजली, मान लो बा तोर मोर बिहाव हो जही, त मोर गोड़ हाथ ला चपकबे नहीं या? हट, रोगहा। ए ससुर जी, ये तो गाली दे रहा है। अरे रोगहा बोल रही है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। होने वाली बाई ने मुझे आज रोगहा कह के बुलाया है। एकर से लागना भी पाप के समान हे। अब्बड़ सुंदर हे कथे, हे नहीं? देखना चाहिए, अतिक दूर ले आन बिना देखे काबर रबो का? जानू मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा दूर नहीं जाना रे। प्यार तुझे किया है, एतबार तुझे किया है, बचपन का प्यार, बचपन का प्यार। कैमरामैन फोकस करो। ए काली ओ कंकाली, काला काला हीरा जाए, काला रा काला रा कल काला ये हो जा। ए काली ओ कंकाली, काला काला हीरा जाए, काला रा काला रा। हे प्रभु, हे हरि नाम कृष्ण प्रेमानंदम, ये क्या हुआ? सुंदर है करके मेरे को भेंकवा दिला दिया। भारी खतरा हे ददा यार। सुन ना या बिजली, तोला गाना घलोक गाथे कथे या। वो ममता चंद्राकर दीदी सोए सिखाए कथे तोला, लता मंगेशकर दीदी सिखाए कथे, ले न एको ठन भक्ति भाव वाला सुना या। भक्ति भाव वाला हे। तेरे संग प्यार है, नहीं तोड़ना। अरे भाव भक्ति वाला वो। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, हो तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। जागे तेरे पीछे जग, जागे तेरे पीछे जग, पर छोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, हो तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। जागे तेरे पीछे जग, जागे तेरे पीछे जग, पर छोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, हो तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, हो तेरे। शांत हो जा माता, शांत हो जा। पूरा दुनिया ल पता हे कि सांप डेढ़ हुकुम जग नी बने। अकरहा लदक लदक के मार दे दादा। ए दाई वो, फास फास करत हे। मैं कथों गा, ए गौवा सन में ढोड़िया कहाँ सकेगा? शांत हो जा। अरे शांत हो जा के नागमणि लेके जाएगी। या चाप दी ते चला के लाल लाल दिखत हे। ए गा ससुर जी, जल्दी आओ भाई, तुमन बेटी पैदा करे हो कि नागिन? बेटा, बिहाव के तैयारी होगे। बिहाव के तैयारी होगे? हाँ, कटरा पूरा तैयारी होगे। सुन ना गा। हाँ। एकर हालत ला देखतेच हो भाई। हाँ भाई, पोलियो नी पियाय रहेंव बेटा बचपन में। हाँ, हाँ, वो देखतेच हो एकर हालत ह, तेकर सुसु मुसु कार्ड ला बनवाओ। वाह, का सुसु मुसु जी? वाह, सरकार ह फ्री में इलाज कराए, पर नी बनवाए रहिन का? ओहो, ओला आयुष्मान कार्ड कथे बेटा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। बन गे। बन गे? हाँ। अब एकर बेशरम कार्ड हे। वाह, अब ये का फेर बेशरम कार्ड हे जी? वाह, सरकार ह 50-50 रुपया में नी बनवाए रहिन का? ओहो, ओला ई श्रम कार्ड कथे गा। अच्छा, हाँ, हाँ। बन गे बेटा, बन गे। बन गे? हाँ। तब बोल का का कार्ड बने हे? आधार card, pan card, job card, ration card, सब कार्ड। सब कार्ड? हाँ। अब एकर जच्चा बच्चा कार्ड हे। वाह, वो अभी ले कइसे बन जाही जी? त कब बनथे गा? जब बर बिहाव होथे ना बेटा, हाँ, हाँ। त हरू गरू होथे ना, हाँ, हाँ। तब बनथे गा। अइसे का? हाँ। तभे त कहांव गा, हाँ। हमर ददा हमर ला काबर नी बनवाइस? वाह! त बाबू जात मन के थोड़ी बनथे जी। त काकर बनथे गा? महिला मन के बनथे गा। अच्छा, महिला मन भर के बनथे। हाँ। अब सुन न गा। हाँ। अब ओतिक धुर ले त आ गे हों भाई। हाँ। हे नी? हाँ। कहाँ खाली हाथ जाहूँ? अगर मैं बिजली ना पसंद करहूँ ना, त मोर से बड़े बेकार आदमी कोई नहीं कहलाय। तेकर ले मैं ज्यादा कुछ नहीं कहूँ। बिजली मोला पसंद हे, हाँ। मैं बिजली सन बिहाव करना चाहत हूँ। अइसे का? हाँ। लाव हार ला, मैं जीतना चाहत हूँ। मस्त पियर कलर के लाहस गा। नवा वाला बेटा। आजा बिजली, आजा, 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 कुल, कुल, कुल। अरे आना बाबू। अरे आ, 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 आ। बस, बस, बस। पाँव झन पर, पाँव झन पर, निश्चित तान गिर जबे ते। अब मोर पारी हे बिजली। अब मोर पारी, चल। आजा बिजली। अब कुल, कुल, कुल। अब कुल, कुल, कुल। तुमन देखे हो, मैं लटपट में पहिराव ना। वाह, ते तो मोला पहिरा दे जी। आए? देख रहे हो गोपाल, तुम्हारा भाई इतना सुंदर है तो कोई भी झपाने के लिए तैयार है। जरा से सुंदर आदमी नहीं देखिस, कोई भी झपा जाथे। ते कइसे करत रहे का घूमे? वाह, संभालत रहे हो ना बेटा। संभालत रहे, कोन इसने संभालथे? दे। अभी में कोई देखे बेटा, कोई देखे। कुछु नहीं बिगड़े हे ना। चलो दूध भात हे कथा नहीं। हाँ, चलो। चल आजा बिजली। अकुर, कुर, कुर, अकुर, कुर। आहा। बे, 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 बे। अरे, इन गांव वालों को सांप सूंघ गया है क्या? अरे, बिजली और कुंदरू का बिहाव हुआ है। अरे, जोरदार तालियां तो बजाओ। मत बजा, तोर ठुनठुनी धरे हे। ए देखा, बर बिहाव हो गे भाई, अब हमन ला चलना चाहिए। हाँ। है नी? वो का हे, एला मैं हेलीकॉप्टर में नहीं लेग सकों। काबर बेटा? वाह, एला कोई मैं हेलीकॉप्टर में लेगहूँ, त ओकर तो डेना छिदिर बिदिर फेंका जाही। वाह, त एम लेग जा बस में। बस में कहाथे, एकर हालत ला देखतेच हस दे। अगर ये कोई बस में बैठ गे ना, त ड्राइवर ह ये पार फेंकाही, अउ कंडक्टर ये पार फेंकाही। पता नहीं बस ह धमधा जही कि नहीं जही। तेकर ले ना, एला मैं 110 में लेगहूँ। का, 110 का जी? पावर टिलर में का, खट, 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 खट। ले गा ससुर जी, हाँ। अब हमू मन ला चलना चाहिए। हाँ। सांझ घलोक होवत हे। हाँ। वो काहे ज्यादा दिन रुके के नो हे गा, वो केहे घलोक गे हे। का केहे? 2 दिन ससुर, हाँ। 3 दिन दमान, हाँ। ज्यादा दिन रुकबे त कुकुर समान। हाँ, हाँ। कुत्ता झन बने, कुत्ता झन बने। नहीं बोला। काबर न बेटा? हाँ। सगा अउ मछरी 2 दिन में बस्सा जथे कथे। हाँ, हाँ। ले बेटा, हाँ। कहीं दे नहीं सकों गा। हाँ। झोला मुरई जोर दे हों तोर बर, आराम से खा ले। ठीक है, ठीक है, ऐसा सब्जी दिया है कि दिमाग खराब हो गया है। चलो बिजली, पिताजी का जय करो। जय करो, जय करो। कुछ ना बेटी ना। वाह, जय करो जल्दी। ले, ले, चुप, चुप, ले, ले, जा, जा, अउ नाश्ता पानी कराही बेटी बीच में ना। नाश्ता पानी करा दे बेटा। चल बिजली। चल, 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 चल। अरे नाश्ता ल मैं करहूँ, वो नहीं कराए। सुन ना वो बिजली, भूख उख लागत होही, बड़ टेम के बिहाव करत हे ना, है नहीं? केरा वेरा खाबे? नी खास, नी खास। नड्डा वड्डा खाबे? नी खास, नी खास। त का बाबा जी के ठुल्लू खाबे? देखा का, अलकरहा चॉइस रखथे हुआ। चल, तेरे को मैं मुरई खिलाऊंगा। बने बने रहो बेटी। नी रो बेटी। नी रो रे। काकी मन देख के हाँसत हे। चल पगली, रोई जिंदगी भर परे। ए हा तभी जवानी के रोवई हरे, तोर बुढ़ापा तक रोना हे। चलो। जा ना। जा ना, जा, जा। चलो। जा, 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 जा। हाँ, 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 एक बात रह गया बेटा। हाँ, हाँ। सुनो, सुनो बेटा। हाँ। देख भाई। हाँ। अब ना बेटा, आज ले मोर घर के लक्ष्मी ना बेटा, हाँ, अब तोर घर के लक्ष्मी हो गे। अच्छा, हाँ। ये तोर लक्ष्मी हे, हाँ। मैं तोर विष्णु हूँ। हाँ बेटा। अउ घर में हमर शेष नांग फास फास करत हे। कोन हे जी? मोर ददा ल कथों गा, वो का घुसेलहा टाइप के आदमी। आप फिकर झन करो ससुर जी। हाँ। ए बे, आपके जो लक्ष्मी हे ना, हाँ। ओला अपन चिरहा नोट से भी ज्यादा संभाल के रख। अच्छा, ले, ले, चल जाओ बेटा। चल जल्दी चल तो बिजली। चल तो गांव भर के मन ही करे मन भाजी चोरा। दिमाग खराब कर देथे, आधा बीच ले छोड़ के आथे, एक घाव होई तो होई, दू घाव इसने करथे। मोर डरपोकड़ा समझथस, मोर डरपोकड़ा समझथस ते। मैं इंचे जंगल में जाके नहीं, तीन ठन शेर ला रेजर पत्ती में ऐसे फाड़ देंव मैं ते। हैं? मोला डरपोकड़ा समझथस? अरे लोमड़ी का दूध पी के बड़ा हुआ है या जगीरा, हैं? मेरे मन को भाया, मैं कुत्ता नोच नोच के खाया। ये बात। चल, तेरा कहा कहीं कहा। चल बिजली, सही बोल डाला। चल, चल, चल। चल, नहीं बेंदरा कूदत। एक ठो बात रह गई। हाँ, हाँ। मोला ते अब्बड़ घुसेलहा लगत हस भाई। नहीं होगा। देख भाई, हाँ। मोर बेटी ल ते लेगे बर लेगत हस, हाँ, हाँ। लेकिन घर में लेग के मारबे पीटबे झन भाई। Oh no, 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 no. एकर मारे पीटे बर के देखा जगह मा चहेगा। हैं? एला गलती से कोई गुस्सा गुस्सा में हाथ ला उठा दूं, ये कोमा में चले जाही। आप फिकर झन करो ससुर जी, हाँ। बिजली सन में बिहाव करे हो ना, हाँ। त आज से मोर अधर्म पत्नी हे। वाह! आहा, धर्म पत्नी कथे गा। अच्छा, हाँ, वो खुशी के मारे हो गे रिहिसे। हाँ। चल बिजली, जल्दी जाबो, नहीं त आधा रस्ता में बेंदरा कूदत हे। बने बने रहू ना। मस्त डांस करेन ना। ये दे बिजली, पहुंच गेन हमर घर। वाह, ओती मत जा, कुर्सी में एक ठन गोल्लर बइठे हे। घुमेल दी तोला। एती आ, पगली नहीं तो। आजकल गोल्लर मन घलोक टोपी लगाथे। ठीक है, राई। मैं पिताजी ल बुलावत हूँ। पापा, पापा, बाबू गाय, बाबू गाय, दादा बछिया, दादा बछिया। भाठा कोकड़ी के मड़ई के सिंघाड़ा एकर कान में गोंजा गे, तइसे लागथे। मोर दिमाग खराब होथे, तब तो मैं कथों में, हाँ, दादा गोल्ला। हाँ, बाप से ऐसे, या, वाह। देखा, हमर ते डोकी दाई ड्रेस पहन के आ गे रे। मुझे जो भी पसंद आता है, मैं उसको ओढ़ लेता हूँ। या, अब कहाँ ते मनमाने हार मार पहन के, कहाँ ते दाढ़िया झूमत रहते हैं रे? वाह दादा, हैं? मैं बिहाव कर डरे हूँ गा। हाँ, भगवान कसम। तोर दाई कसम। हाँ, सन्नी का हम यहाँ, ते सही में ते बिहाव कर डरे। त गा? अरे आज लगे ते मोर औलाद बरोबर। त कान दिन पड़ोसी का औलाद लगत रे। अरे यार, ओसन टाइप के नहीं बोलो। अब ते बिहाव कर डरे हूँ कथस ते हा। हाँ। त एके झक आहस कि बहू ल घलो ते धर के लाहस जी? बहू ल घलक धर के लाहूँ। ऐसे का? हाँ। त ईडन वाला बढ़िया आशीर्वाद दे, पाँव पलगी करही जी। वाह, त तिही जाके पाँव पलगी निकले त। अरे यार, तुहर मन के बर बिहाव होय का जी? तुमन बढ़िया आशीर्वाद लूहू जी। अरे हाव का गा? का जी? ले बला, बला। हाँ, बलात होई। आजा बिजली, पिताजी को सरप्राइज दो। हट गा! हैं? हमर घर भर में नहीं, तियारू गेदा लइका सनात। हाँ? कैसे टाइप के बात करथस रे? वाह, अभी भी डरे डर में डोकी दाई सन सुतथस ते हा। उ तो रे, या, इही बहू हरे रे। त गा। अरे यार, मैं तो का करूं, बढ़िया ते देख सुन के ते बर बिहाव करके आबे कि तेहा खोड़ुए सन ते बर बिहाव करके आस यार। देख बड़ा, जितने हाथ तेतने ना, जाओ का दादा का छोड़ के आबे, जा, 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 जा। वाह। तिही त कहे रे दादा, मस्त जाबे बेटा कुंदरू, अउ देखबे अगर सुंदर होही ना, त चट मनी पट बिहाव कर लेबे, हम बर बिहाव करके लान दादा। अरे देख बेटा, अभी कहींच नी बिगड़े हे, ये गांव मोर इतना मान सम्मान, इतना इज्जत हे, जइसने ते बिहाव करके लास ना, जा ओकर ददा करा छोड़ के आबे, जा, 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 जा। ते कइसे गोठियाथस दादा? मैं बिजली ल बिहाव करके लाहूं गा, मैं बिजली ल नहीं छोड़ सकों दादा। का मैं दीवाल में थोरे लिखवाहूं जी, खोड़वा खोड़ी परिवार आपका हार्दिक स्वागत करता है जी। जइसने बिहाव करके लास ना, जा ओकर ददा करा छोड़ के आबे, जा, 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 जा। नहीं दादा, ते कइसे गोठियाथस गा? ते मोर असली औलाद होबे ना, जइसने बिहाव करके लास ना, जा तुरंत ओकर ददा करा छोड़ के आबे, जा, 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 जा ना जी। बस दादा बस, मैं हा बिजली ला बिहाव करके लाहूं, अउ ओकर पिताजी ल भी वचन दे हों कि बिजली ला बिहाव के बाद अपन साथ में रखहूं। अगर बिजली ये घर में नहीं रही ना, त मैं भी नहीं रहूं। अरे वाह, आज अतना बड़े बाढ़ गेस रे, ते अपन बाप के बात ला नी मानत हस। अरे एक दिन नी होय हे बर बिहाव होय, आज इतना मया पलपला गे रे, आज ते अपन बाप ला भुला गेस। अरे बेटा, बचपन से ना मैं तोला पाले पोसे हों मैं हा। अरे सुक्खा म तोला सुताय हों अउ गिल्ला म मैं सुते हों। आज ते अपन बाप ला भुला गेस। अरे वाह, नी रहूं कथस ना घर में ना, नी रहूं कथस ना, निकल जा मोर घर ले। ओसने तोर दाई रिहिस खोड़वी, ओसने तहूं हस। अब एक जगह उत्ते धर के ला ले। जा, जिंदगी भर मैं तुम्हाला पालत पोसत रहूंगा। नी रहूं कथस, निकल जा मोर घर ले। आज के बाद मैं तुंहर सकल सूरत देखना पसंद नी करों। जाओ भीख मांग के खाओ तुमन हा। वाह दादा वाह। अरे औलाद देख। कतना अच्छा बात बोले, निकल जा घर ले। अरे आज जतना दुख होइस ना, ओतना दुख जब मोर दाई छोड़ के गिस त नहीं होइस। अरे जब मोर दाई मोला छोड़ के गिस ना, त मोला थोरको भी दुख नहीं होइस। काबर जानथस के मोर एक झन ददा हे, जे मोला अब्बड़ मया करथे। मगर नहीं, अरे तोला तो मया हे ना, खेत खार, रुपया पैसा, धन दौलत से, मोर सन मया नहीं हे, नहीं हे। वाह दादा वाह, आज अपन दिल में छुपा के रखे वो बात ला भी बोल दे। खोड़वी खोड़वा, अरे तैं मोर सग बाप होके बोलत हस, निकल जा घर ले कोड़ी कोड़वा करके, त का ये दुनिया वाला मन हमन ला रखही? अरे मन तो हमन ला अउ धिक्कार के फेंक दिही। वाह दादा वाह, का तकलीफ दे हन अपन कोड़वी कोड़वा मन ला। अरे अतना नफरत करथों ना कोड़वी कोड़वा से, त उही दिन काबर हमर गला घोंट के नहीं मार देव, जे दिन हमन कोड़वी कोड़वा पैदा हो रहेन। मोला माफ कर दे बिजली, मैं सोचे रहेंव कि मोर दादा मोला बड़ मया करथे। अगर मैं तोला बिहाव करके लेगहूं, त तहूं ल उसने मया करही, मगर नहीं बिजली, नहीं। अरे तैं तो माटीच में गोड़ ल रखे रहे, अउ तोला बेइज्जती करके निकाल दिस। मोला माफ कर दे। ठीक हे दादा, भीख मांग के खाबे कथस ना, ठीक हे। अरे जब ऊपर वाला हमन ला बनाए, त हमरो रहे बसे बर बनाए होही। ठीक हे दादा, ठीक हे। आज के बाद ए घर में मैं नहीं रहूं। चल बिजली, चल। कुंदरू, रुक जा बेटा। ए कुंदरू, आ जा मोर लाल। ए कुंदरू। दादा गा। मैं चल दूं, त मैं काकर सहारा जिंदा रहूं रे कुंदरू? मैं बिना दाई के हो जाहूं बेटा, बिना दाई के। अरे मैं तो तोला लेड़गा कोदा समझत रहेंव रे कुंदरू। आज ते बहुत बड़े ज्ञानी निकले बेटा। अरे मैं तो जमीन जायदाद के लालच में अंधा हो गे रेहेंव कुंदरू। आज अपन औलाद ला घर से निकालत रहेंव। मोला माफ कर दे बेटा, मोला माफ कर दे रे। अरे का होइस, अरे का होइस बहू खोड़वी? अरे बहू बेटी समान होथे ना। आज अपन मैं घर के लक्ष्मी ल मैं घर से निकालत रहेंव। माफ कर दे बेटी, मोला माफ। आ बेटी, आ। चलो अपन घर में चलो। चल बेटा कुंदरू, चल। चलो बेटा, चलो।